नमस्कार प्रणाम। तो वो लोग के बतला दी कि माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के बर्थडे में पावर स्टार पवन भैया बर्थडे विश करे जा रहल। और वो लोग के बतला दी भैया कि अचानक एगो गाना के पोस्टर आवता और गाना के भैया टाइटल बा है देश दीवाना मोदी का। जी हाँ, तो वो लोग को बतला दी कि नरेंद्र मोदी के 72वां जन्म दिवस पर हमारे पावर स्टार पवन भैया बहुत बड़ा तोहफा देने जा रहे हैं एक गाना के रूप में। जी हाँ, आगे वो लोग को बतला दी भैया कि बहुत दिनों बाद बहुत सालों बाद पावर स्टार पवन भैया विनय बिहारी जी के गाना लेके आ रहल बानी। और रउआ सबको बतला दी भैया कि ई गाना पवन सिंह ऑफिशियल से आवे वाला बा। और रउआ सबको बतला दी भैया कि आज ही रात में 12:15 पर ई गाना रउआ सबके पवन सिंह ऑफिशियल पर देखे और सुने ला मिल जाई। तो अगर भैया लोग नींद ना पड़े तो गाना जाके जरूर सुनम। पवन सिंह ऑफिशियल पर ई गाना आवे वाला बा। और भैया रउआ सबको बतला दी कि पवन सिंह ऑफिशियल एगो ट्रेंडिंग वाला चैनल बा। तो भैया ए गाना के ट्रेंडिंग में ले आके और पावर स्टार पवन भैया के फैन का पावर दिखा देवे के। तो अपडेट कैसे लगा कमेंट करके जरूर बतला। मिले